नाज़िन बागो डहो भरसा कोट गुलाम रसूल मरणा जे रहवासी बासर जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे इंसाफ़ जो मुतालबो कयो आहे। मना वाले सरिसुदाता हुसैन चांडियो जी ही रिपोर्ट। यो बिल्कुल सही कूड़ है। एसपी साहब के असांजी दरख़्वास्त भी है, इनकारी कराई वञे। शादी ते असांजा नंढड़ा विया, वॾो बि केरु कोन्हे। अॻे बि FIR 2-3 जमशेर थिया, अलाए ॿिया पुलिस वारा कूड़ियूं थी वियूं। उन में असां ते जेके FIR थियूं आहिनि इहे बिल्कुलु कूड़ियूं आहिनि। इनकारी थी वञे, इनकारी में जेका सज़ा असांखे थिए उहा ई मिले। क़ुरान शरीफ़ ते जेका सज़ा हक़ थियो वञे, असां सां इंसाफ़ कयो वञे। इन में FIR जेके आहिनि अॻु में बि कूड़ियूं न, अॼु जेका आहे ड्रामो आहे इहो बिल्कुलु कूड़ो आहे। 3 FIR नाजाइज़ करियूं अथनि। असां ग़रीब माण्हू, असां सां ज़ुल्म आहे। उन जो हिकिड़ो वकील आहे नजीब ख़ान, सभु FIR उन पंहिंजी उताक ते हाणे बि ॾिसी सघो था। उन जा फ़ोटू किथे लॻल आहिनि, कीअं थियल आहे, उन खे टुका किथे ॾिना विया आहिनि। इहो तव्हां उन खे जांच करे ॾिसो त इहो फ़ोटू किथां निकिता आहिनि। असां सां नाजाइज़ी आहे, असां सां ज़ुल्म आहे, असां ग़रीब आहियूं। तव्हां इनकारी असां से न विड़िया आहियूं। न को माण्हू चवे पिया हिते ट्रालियूं आहिनि, कमांड आहिनि, सभु ॻाल्हि माण्हू आहिनि। असां ते पुलिस चाढ़ी अथनि, पुलिस असांखे तंग कयो आहे। चाहे को शादी ते माण्हू 7 क़ौम आहिनि, काहे को पुछो असां विड़िया आहियूं। असां ते कोई इतराज़ थिए त असां ज़ुल्मदार आहियूं। असां सां हक़ थियो वञे, न हक़ न थिए, असां ज़ुल्मदार। असांखे ज़ुल्म में ॾेई छॾियो आहे। नजीब ख़ान जेको वकील आहे, उन जो वकील आहे, असांजी ग़रीब जी ॻाल्हि ॿुधंदो बि कोई